कतना आज सुंदर लगता गाना बजाना श्रोता के ऊपर निर्भर होला। तो महाराज जी गावत थोड़े बड़े ई गाना हमर भाड़ो तरे प्रसंग हमनी के भाव सभे जाने ला जे राजा मुरध्वज के प्रसंग कमलबास पर सुंदर ढंग से गावे। आंख से आंसू ओकरे के भाड़ो तरे लोग से ताली बजवाता। अरे अजीत बाबू नून तो उजरे होला बाकी फिटिकरी ना होई मीठ तो बेसी मिश्रिये होला बाकी गावे खातिर केहू गई तिरी जरूर जननी। अरे गुलाब शर्मा के बार बार एगो लड़का के लोटा लेके उठा देने हैं। अरे वो प्रसंग में तनिको दर्द रहल है लोहिया में दर्द रहल है ना हो तो देख लिया यूट्यूब पता हमार बोलले बा मुरध्वज के प्रसंग बाढ़े पूत पिता के धर्म में भगत के ना रहल है। बाढ़े पूत पिता के धर्म में खेती उपजे अपना कर में ये प्रसंग बोली रहल है। माने राजा दानी होखे तो मुरध्वज जैसा दानी होखे तो राजा हरिश्चंद्र जैसा। राजा हरिश्चंद्र के प्रसंग सुनाते हैं लगल एगो चटकार गीत गवले दुमानिया एगो हुआई रही है कहाँ चल गई गली स्वागत करावे हत हत को हमरा के देखावतली है। देखी बाबा नचनिया जतने उरेब करो तारी सब। अच्छा हमारा का जरूर है ओकरा हमरा लगे के तरह करे हतोत खाली तब कहल सके हमरा के तहरा से ना चाहिए हमरा के तहरा से ना चाहिए हमरा के होत होत चाहिए बुझाई जे कुआ भगा दी हलो नु के तो गोरी नहीं हर में कटलू चाली आ तू तो पियता रुडुडी ताली पिया वाली ही सब नहीं मारी डाल के ओखर में मुसर दिखाई कि जल्द बूझा गलती पाई तब उठा पियावा हो तार कुली पपवे के पी जाई ओकर नाम पियावा तो बोलमु हवनु तो हई ह पियावा पियावाली हिसाब नहीं पाली आ डाल के वो खरी में मुसर दिखाई कि जरी तू बुझा गलती पाई तब उठा अरे रे दी ऐसन हवा पीवे भागा अरे दी ऐसन हवा पीवे भागा फाटल जल्दी निकाल पिंकी तू बोल मत बोलो मर्द खातिर हमें तू मेहरारू हो तुमका कपार पर मत चढ़ हमरा बादशाह बाबा 20 टकिया के एगो गड्डी दे देनी हमरा नियाजीपुर के पाठक बाबा द्वारिका बाबा के परिवार से हजारों हजार रुपया आई बार बार पाव लगी वाह वाह का हो चेक करी भालतू तहार खोल के देखी छूछी या फिर चोरली कह के भरास कइले बा चोरी हाय देखी चेक करी भालतू तहार खोल के देखी छूछी अब पंचर भेटाई तो ओही घरिया जानी तू बुझा कि सुलेशन लेके साथ जाई हो
साटे वाला टीवा निकाल के आ टायरवा के टोले से जो कटिया गड़ल बा के काट हो। अच्छा अच्छा, हमरा दीपू कुमार चौबे जी डुमरी के सजन से पिंकी ले लो हई दीपू बाबा हई बार बार लगी आशीर्वाद के प्रतीक्षा बा। हाँ हाँ रह जा दीपू बाबा तन कर मुंह से हट जाए थोड़ा देरी अपन नचनिया के भेज दिले तो अपने झेलस लो कहले है जो करे के मत करो हमारे से तब करे लो भाई तब तो हरे संग हो। हाँ जी ठीक से निहारी तुहार ए बाबा टायर के गोटी तो हाथ डाल के खोजे लगी भीतर के लंगोटी आखिर कहाँ लिख बा कांटा हके कटिया हके काट हो। हां कहे जखमी जितेंद्र महाराज हम बोला उतरवा के चालू करके कहे जखमी जितेंद्र तब उलाट जाई हो। अरे रे सधावा निहार हो बाकी टीटी हिरी है रात भर टी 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 कहते रहे हमारा गावला पर रुपया मिलता इनका व्यवहार पर मिलता कहते कि पैसा तो लाशियों को बिगल जाए काहे ना खाली मुंह ले जियला के फेर में रहता रहे हमरा जेकर खुलैबो न करे उ चाहला के दूसरा के फरल को झर जाई सब केहू तो ना बाकी हैसन का चाहला लो कि कुंवरवा मर जाई त हमर सोना के मार्केट बन जाई। सोच गलत बा मुंह जना भी लेके जाई हाल में क्रिया के पूरी है तुरम बीट मास्टर के शशि बाबा कहत रहे जी छठी के घाट पर बजावे वाला काहे बर बरात में ना जाके बजावे तबे दुआरे बारात लागेले आओ खाली मजल घाट में बजावे खैर कोनो बात ना चली परसों एकरा जितना बुझाला उतना कहेला सब जानेला कि माता पिता ही जन्मदाता होले सब जानेला कि जन्म माईए के कोख से होला बाकी शिक्षा दीक्षा शिक्षक देला पाठशाला में वही तेरे बार कमलवास के तोहरा अंतरत नहीं तू संसार में काले के आइल बड़ा काले के जइबो तारा अपन का हो कुछ ना हो सब दूसरे के सब दूसरे जन्म ले बड़ तू अपन दूसरे से शिक्षा दीक्षा दी हल दूसरे पालल पोसल दूसरे बियाह शादी करी दूसरे मर जू जइबो तो लाश ले जाई तार दूसरे मुंह में आगी दी ही दूसरे घाट में पानी दी ही दूसरे लगिली ही दूसरे तार श्राद्ध क्रिया होई ने बाबू तो पूड़ियो खाई दूसरे तार हो ना तू कुछ लेके जेबा ना सब हतन दूसरे के